लभेतसिकतासु तैलमपि पी यत्नतः पीडयन् पिबेच्च मृगतृष्णिकासु सलिलं पिपाशार्दितः कदाचिदपि पर्यटन्छ विषाणमाशादयेन् न तु प्रतिनिविष्टमूर्खजन् चेतमाराधय संभव है व्यक्ति यत्नपूर्वक दबता हुआ रेत से भी तेल प्राप्त कर ले संभव है प्यास से व्याकुल हुआ मृग तृष्णिकाओं में जल पी ले हो सकता है घूमता हुआ कभी खरगोश के शिंग भी प्राप्त कर ले किंतु मूर्ख व्यक्ति के हठी चित्त को प्रसन्न नहीं कर सकता है যত্নের সঙ্গে পোষণ করলে বালির মধ্যে তেল পাওয়া যেতে পারে তৃষ্ণার্ত মানুষ মরিচিকাতে জল পান করতে পারেন ভ্রমণকারী কোনো এক সময় খরগোশের শৃঙ্গও সংগ্রহ হতে পারে কিন্তু দুরাগ্রহ কবলিত মূর্খ লোকের চিত্তকে প্রসন্ন করা সম্ভব নয়